मंडळी, आजेरो कार्यक्रमेरो निमित्त तम हमेन सेन मालम छ। कैलासवासी तुकाराम भिक्खू चव्हाण ये बापून आज जाताणी 12 दन वेगे। सवारेर 13वे दनेर तेरवी हे निमित्तेती जमे हुए जको सई सगासळ, पै पामण, अष्टमित्र, गणगोत, वरे परेती जमे हुए जको 16 भाई सगासळ, कार्यक्रमेर शोभा बढ़ायेरे सारू आए हुए जको आदरणीय हमारे रोहिदास जी महाराज रोही पिंपळगावकर आणि हमारे मामा जीवन महाराज असोलधारीकर, हरिभक्त परायण हमारे लक्ष्मण जी महाराज, जनलक्ष यूट्यूब चॅनल, रेवाळे जानापूर, येंदुर सुद्धा आगमन आणि आपले कुणसी तरी एक भाग्यती किंवा ये कार्यक्रमेर भाग्यती वा वा। अर्जुनजी महाराज, हा। विदर्भेरो एक व्यक्ती झिलेरे कारणेती आयोच, आयो। पण खूप आचो बोलच बोल भी आठवण रकाडन बोलावन। हावडी। आपले अर्जुन महाराज विदर्भेती आमेलोच, ऊ सुद्धा आचो कार्यक्रम करच। आणि म बालू भियारे फोनेन मान देताणी आते लोक हजर वेगो, कारण म दीक्षाम छू आणि दीक्षाम जास्तीत जास्त म कार्यक्रम लुनी। कारण दीक्षारे माई दनभर उपास रेताणी सांजोळा मनक्या जेवण करी तो सोयेर लार लागच। जेवण ज्यादा आपलेन छंद लाग बरोबर, छंदेर कारणेती आपण फरते हिंडाचा। करे वो सेवा भायान वंदन करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। नमो सद्गुरु तुकिया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती। सेवे लागी सेवक झालो, तुमचे लागलो निज चरणा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री देवी की जय। अखंड बाबा रामराव भगवान की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव रूपसिंह महाराज की जय। बोल रे भाई सब साधु संतन की जय। ओ, तारे बिना कुण दिये साथ मर्यामा। सेन बोलारी ती दन रात। तारे बिना कुण दिये साथ मर्यामा, बोलारी ती दन रात। तारे बिना कुण दिये साथ मर्यामा, बोलारी ती दन रात। दिये साथ मर्यामा, बोलारी ती दन रात। घणो अनाड़ी तारो समाज। याडी रकाड एंदुरी लाज। येतो ठांडो ढाळे जात होत मर्यामा, बोलारी ती दन रात। ए साथ मर्यामा, बोलारी ती दन रात। ज्याने निज दृष्टी दाविली, पुण्य घडले कोट्यान कोटी, ऐसे सद्गुरुशी ना भजसी शेवटी पापही उरे. वा वा। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर खुश होताणी हरिभक्त परायण तमार तरी हमारे उत्तमजी महाराज रेवाळे कार्ला तांडा आतेरो स्थायिक, ये हमारे जुने कवीरे सामती 51 रुपया भेट दिलो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण ओंदुरे साथोसाथ आणि पंचूबाई उत्तमराव राठोड आणि शांताबाई देवराव चव्हाण, ये मारी दोही माता माऊलीरे सामती आणि महाराजेर झिलकरी जोडी, कारण वो पूर्वीर पुण्याई महाराज. हा। कधी कधी देखेन मळच बेना. हा, मळ, मळ। जे काळेरी बाई, हा। मीराबाई सकुबाई र। हा। मीराबाई सकुबाई जनाबाई र। र, र, र। आणि आज मन ये दोही वाटच मीराबाई सकुबाई जनाबाई। म ये तांडेर आये जे 7-8 वर्ष वेगे बी बहुतेक मारा अंदाजेती। हा। अतरा बेग तेरवीन आयो तो मग। हा, हा। जनाई ती तो ओंदुर ऊज आवाज र। र, र, र। आणि आज बी ओज आवाज रूप झिलकरी तमारो कधीतरी लारेर पुण्याईच बापदादार कर वो जोडीरे सामती 51 रुपया भेट दिली, भेटीबद्दल धन्यवाद। धोंडीराम कनीराम आडे, ये मामारे सामती झिलकरी जोडीन 51 रुपया भेट दिलो, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। तमार ठीक छ बडा किस्मत। ठीक छे, ठीक। लोक 51 दे रे तमे। हा। अहो, काका भतीज हिशोबेती लोक। हा। हाव रे। हा। तारे बिना कुण दिये साथ मर्यामा। बोल्हारीची दन रात। बोल्हारीची दन रात। वा, वा, वा। हबाल हमार रोहिदासजी महाराज के। हाव। घणो अनाड़ी तारो समाज। हा, जरा। याडी रखाड येंदूर लाज। लाज। ये तांडो ढाळे जत वथ मर्यामा। हा, बोल्हारीची दन रात। कना आपणेन कोरीकार सच के माऊली लारेर काळेर माई। के, के। बंजारो का रैना रान में। रान में। वा, वा। खाना पीना पान में। पान में। वा, वा। आवस पूनम कान में। कान में। हा। भक्ती कोनी मालम र, अर्चना कोनी मालम र, पूजा कोनी मालम र। वा, वा। अन पूजा पाठ करेरे सारू थोर संताची या महिमा। हा, वा। अन आले बहुताच्या कामा। वा। संताच्या संगती मनोमार्ग गती। हा। आकळावा श्रीपंथी येणे पंथे। हा, वा। पण संतेर सहारो तम हमेन कना मळो, जगदंबा देवी तम हमेन दिनी काई? हा, वा। चार साधू जलमेन लाई। वा, वा। भगतीरो मार्ग शिकाई। बोल, बोल, बोल। वो तो बाजे तार भगत मर्यामा बोल्हारीची दन रात। ये साधे मर्यामा बोल्हारीची दन रात। नवखंड पृथ्वी पर। वा, वा। तारो मानी विस्तार। ए बोल, बोल। तारे नामेरी लगाऊं ज्योत। मर्यामा बोल्हारीची दन रात। ये साधे मर्यामा बोल्हारीची दन रात। भाऊ, स्क्वॉड माईक आहे काय? स्क्वॉड माईक आहे? पकडन धासायला बापू त्याला। नाही का? बरं, जाऊ दे। थुटकाच घेऊन जाय की मग संगच। मनक्या दूर वेरेच। कारण मैया टांगे टांगे फिंगे माडकालीच पड जाईस बदड कुण्या। ए, निर्गुण निराकार नाही ज्यासी आकार। वा, वा। तेथून या चराचर हरीसिया भजे। वा। तम हमेन भक्ती करेर कळो कना? कना, अन भक्ती शिकायरे सारू थोर संत जलमेन आहे कना? आहे, आहे। चार साधू बंजारा समाजेर माई जलमेन जगदंबा देवी लाई। लाई। पेलो धनुसात, वा, वा। दुसरो सुरासात, हा। तिसरो सेवादास अन चौथो रामराव महाराज। वा, वा। पण चारी साधू पैकी एखांदरी साधूर औलाद तम हमेन देखेन? हा, छेनी रे। छ काई महाराज? छेनी, छेनी। एखांदी तरी बेटी बेटा। हा, हा, छेनी। बस। अब युट्यूब, जनलक्ष युट्यूब चॅनल मुळांगच। हा। लक्ष्मण महाराज सवार छोडच अन लोकेन सांभळच। सांभळच ना आपण। डायरेक्ट आपण कमेंटेम कच महाराज। कमेंटेम कोनी बमकाय लाग जावस। कशान बमकावस? देख नी तू सवार कमेंटेम। केरी बापेर थोडाई खारेचा आपण। हाव नी। आपणे बापेर खारेचा। समाळा बोलेस पण। अरे, हाव नी। चार संत जलमेन आये। आये, आये। चारी संतेन जगदंबा देवी ब्रह्मचारी लेगी। हाव। चारीरी बी औलाद तम हमेन देखे सारू छेई महाराज। छेनी, छेनी। ई जगदंबा देवीर कृपा दृष्टी। हाव। पण वोच इतर समाजेम जर दिटे, हा। आसारामजी महाराज जेलेर माई छ। छ, छ। अन औलाद प्रॉपर्टी दन रात जरी खादी तो सरेनी महाराज। सरेनी, एक दनेर 6-6 लाख कमाते ते, हाव। जर औलाद लार शिल्लक छ। छ, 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 छ। वतरातीच कोनी? हाव। राम रहीम बाबा आये तो लार। आये तो, आये तो नी। आणि ओर बी लार। हा, औलाद। औलाद खाय सारूच। छ, छ। ओर बी औलाद खाय सारूच। 4-4 हजार एक एक वेंगळ येते कसून दूर। वेंगळ कसे को येऊ? आवडा बोलो वेंगळ, मग बीजाच रे फक्त। वो 4000 रो। एक और वेंगळ रे। एक वेंगळ वेचन खा गे रो। तरी बी। हा, पुरो कोनी बेटा। वंदूर किंमत छ। हाव नी। आणि आज जर दिटे आपण, हा। माऊली नरेंद्रजी महाराज। हाव। माऊली नरेंद्रजी महाराज। वा, वा। जेर बेटा कानिपनाथजी महाराज। हा। विदेशेर माई कीर्तन करच महाराज। कर, कर। विदेशेर माई प्रवचन करच। करच। येंदूर औलादे। हा। थोर संतेर छ। छ। ज्याने साधविले दोन्ही। हा, हा। आणि त्याच्या एवढं भाग्यवान नाही कोणी। नाही कोणी। वा। प्रपंच किदे। हा। आणि परमार्थेर माई उडी घाले। हा। आणि परमार्थेर ज्योत लगाय। हा, पण हमार साधू संत महाराज प्रपंचेती बाजू रिदे। रिदे। परमार्थेर गोडी लिदे। लिदे। कारण ओसे थोर साधू संतेन जगदंबा देवी जन्मेन लाई। लाई, कारण लाई। येच मर्यामा र। हाव नी, येच जगदंबा। हो। येच री तळजा। येंदूनच मळज मामा खायन कळजा दसरा हेर। ये कोणी? येच चराचरे वास करेवाळी। येच चराचरे वास करेवाळी। आचो चाल रजत नास करेवाळी वोच। ए, आतेरी मत केस। आतेरी दी तीन जणी नाम सगट के जाऊन परभाती लगस। कर। पण समाळन रेस। रेस छे काय मको? हा, रेस, रेस। येच मर्यामा। लोक मारिये कमी। हा, घलडिये ज्यादा। घलडिये ज्यादा। तांडो आचो समज मत। तांडो भयानक जगत में हबालच करते छिचा पर। समाळन बोलो कलागो। ना कमी खराब लोक छे इकडे हांगवत लगस महाराज, का हांगे के नी महाराज कलागो ये। ए, असो काई छे? असो मत कर तू झडपच। अर्जुन भिया दूरे ते आहे, उई केरो तो असो छे, आपण हिशोबेती बोलला भागला। हिशोबेतीच बोला नी। हिशोबेती बोलला। कती जुगडा मत हात घालो। येच मर्यामा। येच चराचरे वास करेवाळी। येच चराचरे वास करेवाळी। येच मर्यामा। येच मर्यामा। इंदूर नाकेम 5 ग्रामेर भुरियामा। हातेम वटाली हाटेरो झोरियामा। हाटी दिला एक मुंडीन चार खरियामा। ओ खरियार मुंडीर सळोई करियामा। मालकेर आंग जर आत भगवनी पार करियामा तो किडा पड पडन मरियामा। आ तेरी छे हो, आपले सामरी धान कावणी। ज्यादा काय हाकालेस मत। हा, हा। कारण लोक सांभळत सांभळत। हाव नी। पतला ती पकडन बांधी। बांधी। पण लारेर काळ जर दिटे। हाव। वागेवाळ का के? का के? अजून तमाम वागेवाळ का केरे? का केरे? वागेवाळ म्हणजे वागे बेसन आईव तो तमाम कोई रेते कोनी, तमाम भजन सांभळते कोनी। वा, वा। वागेवाळ म्हणजे जठाणी दरवाणीर माई। आचो वागेवाळ। वागेवाळ। वा, वा। सासू ससरेर माई। हा, हा, आचो वागेवाळ। आचो वागेवाळ। हाव नी। मालकेर सोबत आचो वागेवाळ। वागेवाळ। हाव नी। वनच के वागेवाळ, वागेवाळ दुसर कती छे? छेनी, छेनी। तमचो तांडेर माई आचो वागेवाळी। वागेवाळ। येच मर्यामा, हा, हा। येच सेवा भाया, जेता भाया लार अर्जुन भिया को तमामे। को, को, को। एमाच सेवा भाया। हा, एमाच जेता भाया। एमाच जेता भाया। एमाच मोहन नायक। एमाच मोहन नायक। मोहन नायक म्हणजे मालम काय? प्युअर मोडावाळ। एमाच देसा नायक। प्युअर देशीवाळ। पण छेनी आता। आता तंटा मुक्तीच महाराज दारूच पियेनी जातेर लोक। हा, कैलास केरो तो। हा, केरे ते केरे। हे आमार तांडो तंटा मुक्ती। तंटा मुक्ती दारू पिवाळ्यान 10,000 दंड कला, मट्टी सगळं जायनी पियेवाळ्यार। अतेर? वा, वा, वा। मानू लागी। हा, पण एक दी जणार मुंडो गंदा आहे, मन आतेर छे हो, पामणच। आतेर मत कर। तू ज्यादा काही बोल मत रे, लोक मारायला लागले। पण ओ सेवा भायान वंदन करेरच। हा। ओ सेवा भायान वंदन। जगदंबा देवीन वंदन करतानी। हा, हा। दी शब्देर में सेवा भायान वर्णन करा। हा। सेवा भाया तमामेन दिनोच काय? काय? आपण केर भरोसे कुदरेचा। हा। वो दिनो जे वातेर आपण पालन कतरा करेचा। हा। आणि वो सेवा भाया कधी तमामेन काही मिळो महाराज। वा, वा। यार फक्त मंथन करा। हा। एक भजनेर माई लुचू, आंगेरो विषय तम जसो दियो वसो कार्यक्रम एवढोच। वा। कारण कार्यक्रमे मायेचा आलिया भोगाशी असावे साधन। हा। देवावरी भार घालून या। घालून या। वा, वा। फक्त विश्वास रकाडा देवे पर। हा। देव जरूर तारण ले जात, पण सेवा भायान वंदन केर सारू करेर महाराज। केर सारू। सेवा भाया तमेन हमेन काही दिनो। हा। मारे भायारे ना भीमा काई गमजे गमजा। आहा। औरे नगरमा काई गमजे गमजे। अरे भगत जिंदगी आराम। हमारे भायारे ना भीमा काई गमजे गमजे। औरे नगरमा काई गमजे गमजे। अरे भगत जिंदगी आराम। ए, भाटारो नंगारा किदो पानेरी थाळी। गोरू माई जन्मा लिदो, लिदो वनमाळी। ए बोल, बोल। ऊ तो खोळा माई नंगारा वजायो बाबालाल। मारे भायारे ना भीमा काई गमजे गमजे। औरे नंगारा काई गमजे गमजे। करे भगत जिंदगी आराम झाले रे। भक्तीर माहिती भक्ती। हा। नवविद्या भक्ती। वा, वा। नवविद्या भक्तीर माहिती बी। हा। नवविद्या भक्तीर पैकी श्रवण भक्तीच। वा, वा। नमन भक्तीच। अच्छा। जेने करतानी हा। तमामेन कुणसी भक्ती लार लागेरच? कुणसी? आणि वो भक्तीर माहिती सेवा भाया कुणसी भक्ती लार लागो? लागो। मारे भाया रे नामेम काई गमच रे गमच। वा, वा, वा। ओरे नंगाराम काई कम छ रे कम छ। कम छ रे कम छ। हा वा। करो भक्ती जिंदगी आराम छ रे। आराम छ। वा, वा। भक्ती, भक्ती, भक्ती। हा वा। भक्ती, भक्ती क्या कहते हो यारो, भक्ती एक हा। भक्ति एक धोखा है। धोखा है। बिन आचरण की भक्ति किदे। हा। भक्ती डोका कोनी, हा। खोकाच के लागो। वा, वा। आपलो महत्व शुद्ध करेरे सारू। हा। शुद्ध भाव, शुद्ध आचरण ताबेर माई रकाडे सारू। रकाडे सारू। भक्ती रे पायी काही साधू संत उदरन चलेगे। हा। सेवा भायार नंगारार माई काही ताकद तमेन केदू महाराज। हा। काही हो? कोनी म्हणजे अंदाज, मारो काही फिसकरोच काही वाटत नाही। मन वाटरोच का बा, मारोच काही फिसको। हा, कोनी? म्हणजे कळरोच इशारो कररोच को। हा बा। पण मन वाटो मको मारो कत फिसक जारोच को। ऊ केरो लकेवाळो काय घरनं धासगो क लाव डायरी लेले। कोनी रे? नामच आहे कोणती केरो। मग अंग दाब दुब कररोचू। हा बा। कोनी ऊ भजन सांभळरोच। सांभळरोच, सांभळरोच। लकेवाळो? हा। भजन सांभळरोच। ऊ फॅशन भजन सांभळत आपण कुवी आहे। कोनी? कोनी घर घर फरक नाही, वरी टांग्या मोकळी होच। फररोच, फररोच, सांभळरोचू। हाव नी। पण सेवा भाया रे नंगाराम। हा बा। सेवा भाया सरसी कोठारीर गटलार माई भाटार नंगारा वजायो तमाम केरे छा। केरे, केरे। जर भाटा वाजज गो। वाजज गो। जर भाटा वाजज गो। हाव। आज प्रत्येक तांडेर माई एक एक भाटा तरी आपण वजाते मेलेवाळ रा। हाव नी। पण सेवा भाया वजायो काई? काई? येर फक्त चिंतन करा, मंतुनी नवनिंता। हा। तैसे घे अनंता। अनंता। वाया व्यर्थ कथा। हा, सांडी मार्ग। वा, वा। स्टडियास रेणू। रेणू। समाजेर माई स्टडियास रेणू। रेणू, रेणू। अबे दे नान नान छच्यापर छ। छ, छ। ये छच्यापर। हा। अंग अब ये जे छ नी। हाव नी। ये आंबार झाड। हाव। ये बगीचा मायरो फुलेर झाड। फुलेर झाड। जसो बणायची। हा, जसो बणच आबो। वाशीर लकडी प्रमाण साफ कर, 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 कर नवच। नव, नव। जेवढी नवाया। ओवढी नव जावचू। शाळेसाम मेलो, शाळेसाम नवच। हाव नी। छळी साम मेलो, छळी साम नव जावच आबो। ओढ तो घणो जल्दी नव। हाव नी। हा, ते एक लकडी। हा। चार पाच छळी। एक बाटल पाणीर। एक बाटल पाणीर। निकलो तलावडी। बुई, शाळेम जारोची। हा। शाळेम जारोची। हा। कोणसे वर्गेम छी? पाचवीम छी? मराठी मीडियम? जा, ठीक। जा, इंग्लिश इलार मत लागे। मराठी तर ठीक। वर पुछले रोच नी बा। हाव नी। पण जेने करतानी हाव। सेवा भाया 11 वर्षेर उंबर। हाव। 11 वर्षेर उंबरेर माई बापेर लकडी हातेर माई लीधो। लीधो। अन सेवा भाया भाटार नंगारा घोरायो। घोरायो। जे वेळेन महाराज, हा। आज 10 लाखेर गाडी। हाव। जेरकन 10 लाखेर गाडी विये नी। विये, विये। आज एक तमार ट्रॅक्टर आई, 10-12 लाखेर ट्रॅक्टर छ, मनक्या टोळी भरले राई, म वाटेन आवतू आवतू। हाव। दिखाई महाराज। दिखाई। 10 लाखेर गाडी भाडेन जर मेले। मेले। लक्ष्मण महाराज। हाव। 10 लाखेर गाडी भाडेन जर मेले। मेले। वो गाडी डिझेल मेंटेनन्स। हाव। वो गाडी टायर मेंटेनन्स। वा। वो गाडी ड्रायव्हर मेंटेनन्स। हाव। वो गाडी भत्तो काढन। हा, हा। मालकेन 10 लाखेर गाडी रोजेर 2000 ऊपर टप्पर देईन। देईनी, देईनी। 2000 ते 1000, 1500 ऊपर। हा, हा। टप्पर देईनी। देईनी। वो मेंटेनन्स। हाव। वो टायर मेंटेनन्स। छ, छ। फक्त मामे सेवा भाया जे नंगारा दिनोच महाराज। दिनो, दिनो। सेवा भाया जे नंगारा दिनोच। दिनोच। तुकाराम मोहन चव्हाण। ए बापुरो मोठो बेटा। वो हानू के रे, सॉरी। मोहन तुकाराम राठोड ए बापुरो बेटा चव्हाण। मोहन तुकाराम चव्हाण ए बापुरो बेटा। वो बेटारे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। भगवान सेवा भाया बाळू तुकाराम चव्हाण ई सुद्धा बापुरो बेटा, दोई भाईरे सामती 51-51 रुपया भेट दिने। भगवान सेवा भाया याडी जगदंबा देवी ओरे बापेरे आत्मान त्रिकाळ सुख शांती रकाड। वा वा। कारण विषय लार लागे महाराज तो विषय किती जाहीर छ। हा वा। जेने करतानी हा। 10 लाखेर गाडी तमामेन 3000 रुपया टप्पर देईनी। देईनी, पण देईनी। सेवा भाया देगो जको नंगारार किंमत जास्तीत जास्त 3000 रुपयारो नंगारा छ। अच्छा, अच्छा। ये नंगारा? 3000 आहे। 3000 रुपयारो नंगारा छ। हा वा। टाळेर जोड जर पकडे, हा, हा। एक जोड 1000 ते 1100 रुपया आजेर किंमत छ, पर बांधून तो छोणा को। छोणा। ई मन वाड्या वर आले जाय ऑर्डर, मांगच भूको दुरसो उपास वाळो छु। जेन हाव। टाळेरो जोड 1000 रुपयारो। अच्छा, अच्छा। थाळी जर पकडे तो 2-3 हजार रुपयारो महाराज। हाव। पूरो साहित्य 10,000 रुपयारो। अच्छा, अच्छा। पूरो साहित्य 10,000। 10,000 रुपयारो। हाव। पण ई साहित्य, हा, आज बंजारा समाजेर गोरमाटीन वा, वा। रात बेरात, हा, एन कोई डिझेल लागेनी, लागेनी। एन कोई पेट्रोल लागेनी, लागेनी। एन कोई नट कशेर छेनी, हाव। तरी बी बंजारा समाजेर गोरमाटीन एके मनक्यान, हा, एके रातेर, राते। कमीत कमी जरी पकडे। हा, 2-2 हजार उच। हा। 1000, 1500 तो हा, हा, जरूर। सज कमान देरोच। देरो, पण ये नंगारार पिसान तमाम रकाडी चाय कसो। आचो। ये पिसान लेजान जर बेटा कधी दारू घालते वियो। घालते वियो। ये पिसान लेजान जर कधी आगाऊ नादेर माई घालते वियो। हानू। म तो कुदनी जनलक्ष यूट्यूब चॅनल मुळांगच लोक सवार जरी मापर केस किदो तो चालिये। हाव। ये पिसान लेजान आगाऊन जर घाले तो बेटा तमार सत्यानाश विये। किडा पडपडन मरियो बेटा। काई विये? हाव। सत्यानाश विये। विये, विये। पण ये पिसार वापर कसो करो तो सेवा भाया नंगारार वजायो कशे प्रकारे ती। हाव। आणि ये नंगारार लार सेवा भायान मळो काई? काई? ये नंगारार लार, हा। सेवा भायान मळो काई? काई? तार कने आई भाया देख मारी छोरी। हा, हा। ओरो मरगो तो पति बाई डावले मारोरी। बोल, बोल, बोल। मुयो महाराज जीव तो बनायो बावाला। अरे भाया रे नामे मा काई गमते, गमते। ए, हो रे। मा काई गमते, गमते। भगती जी। ए, वरत्या जादूखोर घालो किदो हुशियारी। वा, वा। यार पाल त्यारो छोरा ओरी बनालायो छोरी। बोल, बोल। ओ नारेरी नारी बनायो बावाला। अरे भाया रे नामे मा काई गमते, गमते। ए, बाई किती भक्ती छेनी रे, साळी भोळी सुळे परेरी पोळी। पोळीच। वा, वा। साजगी जेन साजगी। हाव। साजगी जेन साजगी। साजगी। वा, वा। ई तो बंदुकेर गोळीच। गोळीच महाराज। भक्तीर नादी लागेन पुरेनी। पुरेनी, पुरेनी। गोविंद तुकाराम आडे मामारे सामती, रेवाळे कारला तांडा, इंदुरे सामती 21 रुपया भेट दिने, भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। 30 रुपया ध्यानी ओटो देस। देस। हाऊच मको। दासा, दासा। जेने करतानी। हा बा। भक्ती छेनी साळी भोळी सुळे परेरी पोळी। पोळी। लार तुकाराम माऊली एके जागेवर उपर को महाराज। हा बा। तुकाराम माऊली को, सांगा, सांगा मी काय करू? वा, वा। भक्ती करू का पोट भरू? सांगा मी काय करू? वा। भक्ती म्हणते ये इकडे, संसार म्हणते चाल पुढे. भक्ती म्हणते ये इकडे, संसार म्हणते चाल पुढे. हे करू का ते करू, हे करू का ते करू, सांगा मी काय करू? भक्ती करू का पोट भरू? वा, वा। हो। गोविंद लक्ष्मण राठोड, बापुरो जमाई मोठो, ओरे सामती 21 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। ई तो वात संत के। हा बा। पण आपले समाजेरे माई एक व्यक्ती केन गो महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वातेन तम आज बी वठा मेले छा। हा बा। काई कहू? काई? शिका, संघर्षित व्हा, हा, हा। संघर्ष करा। करा। ई कुण को? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को। को, को। अरे 11वा शतकेर माई मारो गोरमाटीरो एक डोकरा केदेन गो, ओर ऊपर तम हमारो ध्यान छे। छे नी, छे। शिकच शिकावच, हा। शिके राज घडावच, वा। शिके जेरी साधी पोळी, हा, हा। अन जेर सोबत घेर कचोळी। घेर कचोळी। वा। ई कुण को? हा। देमा गुरु 11वे शतकेर माई केदेन चलेगो। चलेगो। वो वाते तम हमारो विचार छे। छे नी, छे। हमारी वातेन हम भूल गए। हा बा। हमार वातेर ऊपर हमारो लक्ष छे। छे नी। अन दुर्लक्ष करता हम दूसरी वातेर लार आज वठा मेले छा महाराज। हा बा। कारण कधीतरी तम हमारो समाजेर माई अपमान न व्हायचा। वा, वा। आज समाज प्रगती पदेर ऊपर छ। छ, छ। प्रत्येक आपल्या समाजेन तेरवी कळरी, पाचवी कळरी, भंडारो कळरो, शेज कळरो। हा बा। मग तो कुछुनी कळेनी असो कोई रेगो कोनी। कोनी, कोनी। कळेनी असो। हा, काही छेनी रे। कोई रेगोच कोनी। हा, हा। पण काही काही कळन हाटकन करच। कळन गबाळे। काही चाडवा रच। हा। काही रचन काही नको, एक एक मनक्यार मातेम तिकाच रच बेटा रे। तिका, तिका। सारी तांडो एकडी री। हा, वो दी तीन सारी तांडो एकडी। एकडी री। ये दी तीन जणा एकडी री। ये दी तीन जणा एकडी री। एकडी री। सारी तांडेन कोनी जमे दिये, ये दी तीनच। सारी तांडेन जमे देई। जमे देई नी, जमे बेटा, हम जागेन तांडोच कर। छ, छ। पण सत्यानाश करते हिंडच। हा। पण असे न करे सारू। हा। कारण आज गरीबेरे कार्यारे माई, दुःखीरे परिवारेरे माई तमाम छा। हा। चव्हाण परिवारेरे माई ती बापू चलेगो। वा, वा। आणि बापूरे सारू तमाम बेटे छा। वा, वा। कारण एक भजन वो बापूरे सारू। हा। जेरे बेट बेटा 500 दिकारेच काय? दीच काय? दी छोरा, चार छोरी। वा वा, चार बेटी छ, दी बेटा छ। वा। जेने करता जर दिटे महाराज, तमाम शेष केते हिंडा छा। हाव। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार ये छो लोक छ। हाव। आणि वज बाजू ते आजी छो लोक छ। वा वा। दया, क्षमा, शांती आणि तिथे देवाची वस्ती। हाव। भाव, वैराग, ज्ञान, हा, ये असे छो लोकुरो मेळावा जमायो। हा। आणि ये मेळावे माई ती बापू दी बेटा चार बेटीन छोडन चलेगो। हा। आज वो बापूरे सारू, हा। जे याडी शिल्लक छ नी, माता माऊली शिल्लक छ, असो काही वही विधी करा कोणती। एक भजन वो माता माऊली वो बापूरे सारू लेताणी पुन्हा वेळ जर वेगो महाराज, पुन्हा तम जसो विषय देव असो कार्यक्रम विये। कारण एक भजन वो बापू सारू काले रो तू याडी शिल्लक छ, हा। चार बेटी आंगणेम छ, दी बेटा आंगणेर माई छ। वा वा। आणि वो याडी केवाळ छ। हा। काही केवाळ छ? काही? वो याडी किये सौभाग्यरो कुकु ओर कपाळेरो चलेगो। चलेगो। वो माता माऊलीरो, हा, हा। कपाळेरो कुकु चलेगो। चलेगो। तुम्हारा बोर कपाळे कुकु जर लगाई, हा, तो तमाम लोक वाते करेवाळ छा। करा छा, करा। कपाळेन कुकु लगाई, हा। वाते करेवाळ छा, बदनामी तमाम लोक कुरमणा गावच। हा। अन जना वो याडी केवाळ छ महाराज। हा। काही केवाळ छ? काही? भारी मोठो दुःख वेगो रे साहेबा तारे सतीन। ए कोईतरी धुंडन लावो रे नायका हमारे पतीन। काय करू कर भगते। ए भारी मोठो दुःख वेगो रे साहेबा तारे सतीन। कोईतरी धुंडन लावो रे नायका हमारे पतीन। काय करू कर भगते। मग कोणी केरो ई बाई मंडळी कच महाराज। कच। काई कच? काई? भारी मोठो दुःख देगो ज्ञानी साहेबा तारे सतीन। कोई तरी धुंडन लाव रे नायका मारे पतीन। काई करू करम गती। जे बाईरो मालक मरगो। मरगो। रामदास कामाजी जाधव, रेवाळे कारला तांडा, ये मामारे सामती 51 रुपया भेट दिली, भेटी बद्दल धन्यवाद। वा वा। जे बाईरो मालक मरगो। मरगो। जे बाईरो मालक मरगो। मरगो। मालक जर मरगो तो साहेबा के शेरावच। हा, शेरावच। मालक जर मरगो, हा, साहेब। साहेबा के शेरावच। हा रे। एकान बाईरो बाप मरगो। हा। एकान बाईरो बाप मरगो। हा। तो बापुरे के शेरावच। शेरावच। एकांदीर भाई मरगो। मरगो। विरेणा के शेरावच। शेरावच। मन को एकांदीर माटी धासगोच। धासगोच। एकान बाईरो माटी। माटी धासगोच। हा। अन 6-7 वर्षेती आयोच कोनीच। कोनी। वन काई के शेराय भ्या। काई केन रोय। वन। काई केन रोय। तो जीवतोच। हाव नी। मरो जकोणी मालम छेनी। छेनी। न मरो जकोणी मालम छेनी। मालम छेनी। वा, वा। पण वन शेराय काई करतानी। हा। पण आज ये हमारे चव्हाण परिवारेर माईती तुकाराम बापूच लगोतून घरेर मालकण केरीच। केरीच। भारी मोठो दुःख देगो रे साहेबा तारे सतीन। सतीन। मात्रा दे सतीरू। हा। वेळ वेगो काई? चार तार छोरी न दी तार बेटा रे साहेबा। छोडो परिवार तारो। कारला तांडेरे माई ज्ञानी साहेबा मंडप छ तारो। बोल, बोल। मन मंडपेमा कोनी दिकारो रे साहेबा ओ तारे सतीन। कोई तरी ढूंढन लाव रे नायका मारे पतीन। काई करू करम गती। कर्मगती न्यारी न्यारी, वा, वा। बुद्धी काही करिये विचारी। विचारी। तुकाराम बापूच लोक येर उद्देश कोनी बोलरो। हा। जे वेळेन महाराज, हा। गज गौरीर पूजा करेर, वा, वा। 16 दनेरे माईती, जे वेळेन वाहन देर, देर। कुंती मातान, हा। वाहन देर गांधारी, 101 बेटबेटा छ, हा। 101 बेटबेटा छ, किचडेर हाती बणाई, हा। किचडेर हाती बणानी कुंती मातान लातानी वाहन देनाकी। देनाकी। पण वाहन लेणो, हा। ई परतफेड करणोच। करणोच। वाहन जर लिदे, हा। परतफेड करणोच। अन एखादी उसना लिदे तो उसना होटो देणोच। वा। पण गांधारीन लातानी, गांधारीला अन कुंतीन वाहन देनाकी। देनाकी। अन कुंतीन आंगेर संक्रांतीर दन। हा। वाहन म्हणजे काई? काई? नानक्यासो कंगवा, नानक्यासो आरसा, हा। नानकीस नानकीस ओर माई आजी काई आयटम बंगडी वगैरे घालच नी। हा नी। जेन वाहन कच, लकडीर एक बोम्मा देतानी वाहन दच, ओर सोबत एक चोळीर खण, पोलगार पीस देतानी वाहन दच, वो वाहन, हा। कुंती मातान गांधारी दिनी। दिनी। अन कुंती मातान होटो फेरेर छ आंगेर संक्रांतीर दन। हा। पण महाराज विचार जर किदे, किदे। लारेर 12:30 वाजता। हा। लारेर दन 12:30 वाजता पंडू राजा मर जायवाळो छ। वा, वा। मालक जर मरगो, मरगो। विधवा बाईन वाहन देतू आईनी। देतू आईनी। विधवा बाईन, हा। वाहन देतू आईनी। वा। ती एक अशा प्रकारे ती। हा। मारो विषय म बोलेवाळो छू, केरी ऊपर भर घालन कोनी बोलू। वा। तमेन पठान देवाळो छू, काय ई माता माऊली आज रोरी छ, हा। आणि वत कुंती माता बेसन रोयवाळ छ महाराज। वा, वा। विषय सुंदर असो लागो आणि ये विषय माईती म जतरा मन जमे ओतरा बोलेर प्रयत्न करियू। आपणे रोहिदास भाऊ, वो बी विषय जर एखादी मांडतीनो, वरी विषय होता होता बोलेर प्रयत्न करियू। आज हमारे जीवन मामा बोलेवाळ छ, अर्जुन महाराज बोलेवाळ छ। महाराज खूब आचे आम्ही तमार कडे बोलायला प्रयत्न करो। अतरा बोलताना आताच कार्यक्रम थांबवतो। आजो, आजो रे दयाळू भजनेमा, आजो रे सेवा भाया, पाया रे ब्रह्मचारी, हा। वदायो एक तारे आए वा। यान भाव बळनेरी गळेमा तोर माळ। घालू रे सेवा भाया, पाया ओ ब्रह्मचारी, वदायो एक तारे आए वा। आज ज्ञानी नामदेव तारो भजन। बोल रे सेवा भाया, पाया ओ ब्रह्मचारी, वदायो एक तारे आए वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बोले बोलेर माई शब्द रा शब्द वेगे वे, तम से माय बाप छो। चुकीर शब्द वे तो मार जिभेर दोष, आचे शब्द।